संतेके माईके, पशु का होय पण या नर का कुछ ना हो, पशु का होय पण या नर का कुछ ना हो, नर करणी करे तो नर का नारायण हो। करतानी पशु म्हणजे काई? गावडी, गावडी, गावडी जकोण कडबा खावच, कडबा। गावडी कडबा खावच, कटार खावच। अन ओर गोबरे जकोण आपण सडा सारवण कराचा, सडा सारवण। ओर गोमूत्र पवित्र मानाचा, पवित्र। हाडका जर तो सेंद्रिय खत वच, खत। अन मुंडी जर तो मरचारवाडी मा आटका दाचा, मरचारवाडी माई। अन काई खावच? कडबा। काई खावच? अन ई मनक्या, हा? 80 रुपया किलोर बोटी, 80 रुपया किलो घ्या कोनी आपण? 80 रुपया किलोर बोटी, 80 रुपया किलोर। दारू काई शिशी? 20 रुपया शिशी दारू पियेवाळो, 20 रुपया शिशी दारू। 125 रुपया किलो घी खायेवाळो, घी। 5 रुपया किलो गहू खायेवाळो, गहू। 30-35 रुपया किलो दाळ खायेवाळो, दाळ। पण ये माटी कनाई गोबरे सडा किदेच काई? गोमूत्र कनाई पवित्र मानेच काई? करतानी काई, पशु का होय पण या नर का कुछ ना हो। नर करणी करे तो नर का नारायण हो, नर का नारायण हो। आवो बेसो ज्ञानी भाई, प्याला पीवो राम भाई, जीवने बाबालाई। अने आवो बेसो। हाँ भाई। हरि नाम का प्याला पियो, हरि नाम का प्याला पियो, आंख्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या झक मारेगा काल। दारिद्र्य आयेनी, घरे माई पीड़ा आयेनी, पण का वच? प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या झक मारेगा काल। अन आवो बेसो। हा, हा, हा। मर गए आपण, डूब गई दुनिया। प्यारे भाइयों, जना ई धरती निर्माण हुई, जना धरती निर्माण हुई, जना ती मानव निर्माण वेतो आयो। पण तम सांभळतो की भाई धरती निर्माण आई, पण मानव मरेच कोनी। जू तमार हमार समोर मौत छ, मौत छ, मौत छ, समोर हुबी छ, हाक माररी छ, आपण जायवाळ छा। मरावे पण कीर्ती रूपे उरावे। मर गए आपण, डूब गई दुनिया। आपणे भाव कोई छेनी। पछ शिल्लक काई छ? हा, हा, शिल्लक काई छ? मरावे पण कीर्ती रूपे उरावे। येर सारू झुरो तम। नास नकल करतानी करमणूक मत करो। व्यसने माई मत फसो। ई जीवन पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। करतानी ओ मेरे भाइयो, सोने सरीको योग मळो। अन प्रभुना मेरो लगावो ताळो, अन करो भाई कमाई। हाओ, देखो प्यारे भाइयों, देणगी करन सामुती 5 रुपया बहुमान देवावच। वाह भाई। आओ बेस ज्ञानी भाई, कुणसे पंक्ति बेसो छो? कुणसे पंक्ति मा? हा? जरा एक प्रेमदास, हमारो गुरुवरी अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदास महाराज, गुरु आणि हमारो मोटो भाई, जरा एक भजन कचू। नेकी मा बरकत भलाई मा हरकत, कुणसो भाग वटावो। नेकी मा बरकत भलाई मा हरकत। पण बेसो, कुणसे पंक्ति बेसो छो तम? कुणसो भाग वटावो छो? नेकी मा बरकत बदी मा हरकत, कुणसो भाग वटावो छो? राम रावण दोय शक्तिशाली, कुण हलको आणि कुणसो भारी? कुण हलको आणि कुणसो भारी? राम रावण दोई शक्तिशाली। रामेरी भी रास ऊच, रावणेरी रास ऊच, कंसेरी रास। अब तम निवड करो। हा, प्यारे भाइयो, ई वेळ हनू मत को तम, हम करमणूक वेगे म्हणजे हम खूप जीतगे। हमार मने लगता है म्हणजे हम खूप, हम एक मोक्ष पद बणा लिदे। कोनी? मोक्ष पद जर बणा लिदे तो जेर उपकार अनंत कोटी। जेर भरोसे आपण बोल रे छा, जेर भरोसे हात पग हाल रे छा, जेर भरोसे पेट उदरण कर रे छा, वो परमेश्वरेरो। करतानी सोने सरी बोया गमाळो। अन प्रभु नामेरो लगावो ताळो। अन करलो भाई कमाई। रंगे रंगेरी वेरी बीमारी। बीमारी कुणसी? ओ मेरे भाइयो, TB, cancer, heart attack री, ये तो आपण कळता बीमारी छ, दिखाता बीमारी छ। टीबी सरीक, हार्ट अटॅक सरीक, कॅन्सर सरीक बीमारी कुणस? हमारे घरे घरे माई का? भाई भाई पटेनी, बाप बेटार पटेनी, सासू बोडीर पटेनी, ये बीमारी, टीबी, कॅन्सर सरीकी बीमारी जर जर करन फेकरी छ। रंगे रंगेरी बीमारी म्हणजे काई, तम आपण लार सांभळे, बॉम्बे माई बॉम्ब स्फोट वेरे छ, अपघात वेरे छ, निसर्गेरो कोप वेरो छ, जार कत फडा वेगी, जार पतो छेनी, पलाटी से खतम वेरी छ, ई कोप केरो छ? वो परमेश्वरेरो छ। का वेरो छ? कि वो नामेर माई भूल छ, हम रस्ता छोड रे छा, आगो रस्ताती जा रे छा, करतानी आपण ब्रेक चाहिए। ये जो छ, ब्रेक छ, और आठवण करे सारू छ, करतानी ओ मेरे भाइयो, अन आवो बेसो। म हानू का केरो छु, कुणसे आधारेती केरो छु, कि जना राम गादी बेसेर तयारी की दशरथ राजा आसी माई मुंडो देतो। जना वोन एक धोळो लटा दाढी दिसागो, जना हानू आंगे प्रतार राजार माई। हा, धोळो लटा दिसागो तो बेटान राज दे देरो। जना पण दशरथ राजा जना धोळो लटा दिसागो बाद में, जना दशरथ राजा को कि आपणो जो मोटो छोरा छ राम, एन गादी स्थापन कर देरो। हानू निर्णय ले लिदो। अब निर्णय लेले बाद में सारी मनक्याम जाहीर वेगो कि राम गादी बेसाळो, राम गादी पर। हानू जाहीर वेर बाद में 33 कोटी देवता बंदीशाळेर माई र। केरे? रावणेर माई। जना वो 33 कोटी देवतान विचार पडगो कि रामायण तो लखन छ कि राम हमन बंदीशाळे माईती छडाय। अन राम गादी बेसगो तो हमन कुण छडाय? ई विचार करेन लागे। पण प्रार्थना केन किदे वो? अभी नास कु, काळ कु धस, पण विकल्पेन प्रार्थना किदे। विकल्प म्हणजे काई? आज आपणे घरे घरे माई भूत नाचरो छ, तांडा तांडार माई भूत नाचरो छ, पार्टी पार्टी लढारो छ, देशे देशेर माई आवडा अंगार माचरो छ। ई विकल्प, ई विकल्प, ये विकल्पेन प्रार्थना किदे। कोण? 33 कोटी देवता। आणि वो विकल्पेन केला, काय विकल्पा? अब अयोध्यार माई तार शिवाय नास वेनी। जना विकल्प रेन केलागो, केन? देवता लोकुन। देवता, तम केरे छो वात खर छ, पण अयोध्या नगरी म जा सकूनी। कारण घर घर भगवानेरो नाम छ। जत परमेश्वरेरो नाम छ, वत मारो वास वेनी, वत मारो वास। पछ कत विकल्प शिरो? मथुरा दासी र। मथुरा दासी फूल तोडेन जाती ती, कैकेयीर दासी, कैकेयीर। जना ओर माई परमेश्वर विकल्प शिरो। राम गादी बेसेर छोड देता 14 वर्ष, 14 दन वनवास वोन देणो पडो, देणो। जू आपणे घरे घरे माई जो भूत छ, विकल्प छ, अन विकल्प का शिरो छ कि जत भगवानेर भूल छ, भगवानेरो नाम छेनी, वत विकल्प छ, वो। करतानी ओ मेरे भाइयो, अन आवो बेसो ज्ञानी। संत एके माई केच, है दुनिया में संत करके है दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना। ई भारत भूमि पवित्र छ, पवित्र। केती छ? संतेती। केती? अन ये भूमि पर रामेर अवतार हुओ, ये भूमि पर कृष्णार अवतार हुओ, ये भूमि पर 33 कोटि देवतार अवतार हुओ, 33 कोटि देवतार। अन ये भूमि पर तमार हमार सुद्धा अवतार हुओ, अवतार। कथाई मन काई केर छ? भारत भूमि, पंढरीनाथ महाराज की। दर्शन बिना तरसे नैना माधव। अन दर्शन बिना। करतानी मन केर छ मेरे भाइयों कि ये धरती जो निर्माण छ, साधु संत महात्मा निर्माण वेगे, तम सुद्धा हम ये धरती छा। करतानी भारत भूमि पवित्र काना संतेरो वरदान। 10 अवतार चार युगे रामचंद्र हनुमान। भारत भूमि पवित्र काना संतेरो वरदान। 10 अवतार चार युगे रामचंद्र हनुमान। एवढा भाग्यवान छा आपण। केवढा पवित्रवान छा की जे पृथ्वी पर, जे धरती पर राम भगवान सुद्धा अवतार होतो, वो पृथ्वी पर हमारो जन्म छ। अन हम न ओळखते व्या, हमारो जन्म ना कोई फायदो छेनी। हा, व्यसने माईन वेरे, नाना छंदेम जारे, नकलेम जारे, हमार जीवनेर कोई ओळख कोनी कररे। अन हमारो कवडा भाग्य छ, ये जन्मे पर हमार सामकी याडी निर्माण वेगी। जन्मे नाई अनुसया आई, सती सावत्र आई, मारी याडी भेणो तम सुद्धा आई छो, हम येर विचार कोनी कररे करतानी। भारत भूमि पवित्र काना संते। अवतार चार युगे। 10 अवतार चार युगे मा रामचंद्र हनुमान। वाह भाई वाह, ओ मेरे भाइयों, पुंडलिकेरो भाव देखाना, बोधनी बोया। अना हात कडे वर उभो विटे वर। पुंडलिकेरो भाव देखाना, बोधनी। हात कडे वर उभो विटे वर दुनियारो। पंढरीनाथ, अरे वाह पंढरीनाथ। पुंडलिकेरो भाव देखाना, हात कडे वर उभो विटे वर दुनियारो। पण तम कुण छो? पुंडलिक छेनी तम? छो। पण आपण विसर कत पडरी छ? भूल कत पडरी छ? हा? संगत करना आछे की तो बढ़त बढ़त जाए। संगत संत महात्मार करो। तमार जर जीवनेर उद्धार करलेर जर वेतो, मरतानी कीर्ति रखाड़ेर वेतो। ओ मेरे भाइयों, भारत भूमि पवित्र काना संतेरो। अनंत अवतार चार युगे। घटी फेरा केडी भाजी छोड़ायो, केडी खेतायो तो। अन भक्ते सारू गायो, महिमा करेनी। घटी फेरा केनी भाजी खुड़ायो, केनी खेचायो ढोर। भक्ते करता त्रास भोगो, महिमा कळेनी तार। वा रे वा पांडुरंगा, वा रे वा विठ्ठला, तार महिमा कोनी कळी, वेगळो वेगळो रूप लीधो, हा, केनी ओळख बना ओळखी काम कीधो, करतानी ओ मेरे भाइयों, घटी फेरायो केनी भाजी खोडायो, केनी खेतायो, अन भक्ते सारू त्रास भोगो, महिमा कळेनी। प्रेमदास बजायो नगारा, आतारी चौरा। भजन मंडळी गीत गावत रामेरो दरबार। आपण एक निमताशी छा, करता करिता उच। ओ मेरे भाइयों, नाम प्रेमदास, हा, प्रेमदास, प्रेमदास बजायो नगारा, आषाढी भजन मंडळी गीत गावच रामेरो दरबार। आपण एक निमताशी छा। ओ मेरे भाइयों, ओतराज कोनी, म्हणजे काई? मनक्या बणेरी शाळा शिकायो, पुस्तक वेद पुराण। अन तीर्थ धाम संत बणायो, पुराण। मनक्या बणेरी शाळा शिकायो। मनक्या बणेर कशाची शाळा? तम काकडा कशेन काढरे छो? मनक्या बणे सारू, व्यसनेन मात करे सारू। गणपती कशान बसारो छो? किंवा एखाद गणपती कच काय तम आता तमाशा करो, नाच नचाव तम, एखादी बारबड बोली बोले लगाडो, ओर सारू छेनी। हा, मनक्या बणे सारू, आपणे माई दुर्गंधी बार हटाय सारू ये साधन छ। कशाला जाता दूर बापा, येथे पंढरपूर। काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, 17वी सन्मुख चंद्रभागा। देवा ये तुजपाशी पण जागा चुकलासी। मनक्या बणेरी शाळा शिकायो पुस्तक वेद पुराण। तीर्थधाम मनक्या बणेरी शाळा शिकाय पुस्तक वेद पुराण, पुस्तक वेद पुराण, तीर्थधाम सत बणाय, मुसलमानेरो कुरान, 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 मुसलमानेरो कुरान। ओरी देन उजवन करलो, मळिया उजवन सार। समजलो, सबदान केलो, वीर तेरो उदार। यो ओरी देन उज्ज्वल करलो, मळिये उज्ज्वल सार, उज्ज्वल सार। आचे बी जर पेरियो तो तमने आवरे कोई कमी छेनी। हा, तम समजलो, समजान केलो, विये देशेरो उद्धार। तमार तो उद्धार विये जो कोण विये, पण देशेरो, तमार गामेरो, नगरीरो, तमार घरेरो, तमार स्वतः देहेरो उद्धार विये। ओरी देन उज्ज्वल करलो, मळिया उज्ज्वल। तम समजलो, समजान केलो, देशेरो। ना समजो तो कळान लेलो, ना कळतावो। संत संगतेरी साथ करो जीवनेरो। न समजो तो कळान लेलो। ओ मेरे भाइयो, न समजो तो कळान लेलो, न कळ, हा, न कळ खाणो पिणो, नतर हानू नवा न कळो तो खाणो पिणो। संत संगतेरी साथ करणो जीवनेरो उद्धार। संत संगतेरो साथ करणो जीवनेरो उद्धार। जसो साबण आपण दोगळे कपडाती, कपडा जर मेल वेगो, कपडा मेल, तो ओन साबणेती ओन धोवाचा, घसाचा, जना मेल हटावाचा। जो तमने ये जीवनेर उद्धार जर करलेर विये, तो संतेर संगत करणो मेरे भाइयो। तम समजलो, समजान केलो। संत संगतेरी साथ करणो जीवनेरो। प्यारे भाइयो, म आपणे हितेर, आपणे विचारेर, जेन भजन कीर्तन कछ, ये माध्यमाती बोलू छूं, ये वातेर गरज छ। ये वातेर गरज छ। हा, तमाशार गरज छेनी, बारबंड बोलीर गरज छेनी, ये तो हमन घराला मालम छ। काई काई जना देखाच आपण, छोरी काई सासरवाडी माईती आवगी, हा, सासरवाडी माईती, अन जना मायरे मा जावच, जना याडीर गळो पकडच, अन रोवच पछू। याडी काई कछ, अन छोरी काई कछ, काई कळेच नी। बाई काई, म्हणजे आजचे घराणे मा, म्हणजे आज घराणेर गरज छेनी। घराणेर गरज छेनी। भिया, हा, भिया तो दारू पीन पडो तो, तो लाळ मुंडे माई ती, ये घराणेर गरज छेनी। पण आज गरज कशेर छ? अहो, लोक चांदाप चले गे। पण आपण ये घराणे का रेरो? मार समाजेबद्दल मन दुःख वाटच। जर हम देखाचा, बाकी समाज डोळस, मार समाज का? आज आपण सुद्धा डोळसा, आज विधवा छा, करतानी आज गरज छ मेरे भाइयो। भाग्यवान तू, आत जलमगो, जलमगो राम। प्रेम दास पर। भाग्यवान तू आत जलमगो, जत जलमगो राम, जत जलमगो राम, केरो प्रेमदास प्रयत्न करला, देखला आखीती श्याम, प्रयत्न करला, अन आता तू श्याम देखला। ओ मेरे भाइयो, भाग्यवान तू आत जलमगो, जत जलमगो। केरो प्रेमदास प्रयत्न करला, देखला आखीती श्याम। हे भारत भूमी पवित्र काळ, अवतार चार युगेमा। प्यारे भाइयो, मन तम को कि बा महाराज, महाराज, म मार भरोसेती बोलरो छूं, म मार भरोसेती जगरो छूं, चालरो तो मार भरोसे चालरो छूं। हानू हात ऊपर करो बेन कोई। अन म मरेवाळो छेनी। हानू हात ऊपर करो बेन कोई छ काई? कोई। पान जो हालतो विये, तो वो परमेश्वरेर ती छ। आपण जो बोलरे छा, वो आधारित बोलरे छा, उज बोलारो छ। उज बोलारो छ। करतानी मन केर छ। न देवे बिना चालेनी एक श्वास। देवे बिना चालेनी एक श्वास। गर्व तारो। पण केरे भरोसे छ गर्व? प्यारे भाइयो, केरे भरोसे छ गर्व तारो? क्षणो क्षण कची मारो मारो, क्षणो क्षण कची मारो मारो। हा, देव बिना चालेनी एक श्वास, ई जो श्वास, ओ प्रभु बिना चालेनी। कतरे हो मेरे भाइयो। म तमने ना ओळख कर देरो छु। हसाडे मन आयेनी हानू छेनी, म तमने खूब हसाडू छु। पण जना मन कळगो, हमारो गुरुवर अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदास महाराज हमारो मोटो भाई, जना मन को की ज्योतिराम, हा, नाच नकल काई, नाच नकल म्हणजे काई, जसं आपण एक घरे रंग लगावचा, रंग, रंग, आणि ऊ रंग पाणी पडते बरोबर निकळ जावचा, जो नकल टिकेनी। असल म्हणजे आपण जना आपणे प्रपंच माईती जना समाज सेवा करच, तो आपणो हित व आणि समाजेर सुद्धा हित व, असे विचार प्रेरणा करे गरज छ। आज जो आपण सरकी फाईट बी पेराचा, सरकी ज्या आणि आपण वर आवडे जातो मळच। आपण आज आयो जकोण जाये वाळो, खरी वातेन छातीम पाळो। अहो, आपण आज पामण छा, म तमार आज पामण आई छु। काई? अन म जर पद आत्मा नी रो, तो तम कियो काई बा प्रेमदास महाराजेरो भाई, ज्योतिराम महाराज आयो, अन मस्त धार्मिक भजन बोलो, धार्मिक भजन बोलो, समाजेन को नकल कोनी बोलो, हा, वराडो कोनी, हनु कियो। अन म जर आता यूं दारू पीऊं, क्यों पड़ी पूरी करियो, की बोलियो, पण म जर बाद में काई कियो, काई बडा प्रेमदास महाराज भाई आगो, और काई अर्थ छ बडा। म्हणजे काई, जो आपण एक पामण छा, जायवाळ छा, लार बदनामी न व, ये बदनामी चमको। ओ मेरे भाइयो, वेगो वेगो जीवनी रोग्याचा। प्यारे भाइयो, जना संते के माई के विश्वासम फलदायकम, जत विश्वास वत भगवान छ। जना कौन कहता है भगवान निवद खाता नहीं, लेकिन नान्या सरीका कोई खिलाता नहीं। वसो श्रद्धा रेणो, भाव रेणो, जना वो भगवान धाटो आवच। तमारो भाव, जसो जसो भाव, वसो वसो देव, वसो वसो देव। भावे देव साव देवेना, अन सरदा देन भाव रे मनी देवा। अन भावे देव साव रे। अन भावे देव साव प्यारे भाइयो, आपणे घरेर माई दी जण छ, दी जण छ कुणसो? चाणी आणि छादळा, चाणी आणि छादळा। चाणी काई करच? चाणी आचो आचो आटो हेट फेक देच, आचो आचो आटो हेट फेक देच, बसका बसका छाती पर काढच। कोण? चाणी। आणि छादळा काई करच? बुंडा बुंडा बार हाकाळच, बुंडा बुंडा बार। आचा चार पेटे पर काढच, पेटेर माई। जो तम छादळार विचार मत रकाडजो। तम आचो आचो से फेक देवो, बसका बसका लेन बेठे रियो। कोनी? छादळार विचार रकाडो, बुंडा बुंडा चले जाओ, हाकाळ दो, आचे आचे विचार। तमार छातीर माई बानन रखाडो, बानन। रखाडो। अन बावेती वसावतेना। असो देह पवित्र तारो, करो ओळख जीवन उधारो, भ्रम भ्रांतीरो काढो अंधारो, क्षणो क्षण टाइम बितारो। असो देह म्हणजे मन केर काई छ, तम पोरान गेवियो, पंढरपूर गेवियो, माहुरेन गेवियो, माहुरेन म्हणजे जना दत्तात्रय महाराज, दत्तात्रय महाराज, माहुरेन दत्तात्रय महाराज, माहुरेन दत्तात्रय महाराज। पोरार माई सेवादास महाराज, पोरार माई सेवादास। उमरी गणेर माई सामकी याडी, सामकी। पंढरपूर विठ्ठल रुक्माई, विठ्ठल। माहुरेन दत्तात्रय महाराज करतानी क्षेत्र छ, माहुर। उमरी गणेर सामकी याडी करतानी उमरी क्षेत्र छ, उमरी। सेवादास महाराज पोरार करतानी क्षेत्र छ, क्षेत्र। पंढरपूर विठ्ठल रखुमाई करतानी पंढरपूर क्षेत्र छ, पंढरपूर। तमारे हमारे माई बोलेवाळो छ करतानी पवित्र देह छ, पवित्र। नंतर येर माई जर बोलेवाळो न हो, तो पवित्र छ काई? अहो, मनक्या जर मरगो, अन ज्यादा काही वेळा ग्यारा रकाडो मत बडा, जल्दी वाट लगा। अरे वो छोरी आहे छ, जसे थांबो, देर थांब्या पण ओर हातपग कळले जावच, कळले। हातपग आकड जावच, हातपग। अहो मेरे भाईयो, म्हणजे काही छ, ये जीवनेरो ओळख करो, ओळख। चंदन भिक्षन, एरे समती हमार भजन मंडळीन 2 रुपया बहुमान देमायचं। धन्यवाद, धन्यवाद। भ्रम भ्रांतीरो काढो अंधारो, भ्रम म्हणजे काही छ, आपण भ्रमेती भक्ती करू। अब रतार बाप विचारे पडगो, बाप काही करे, कू करे, ससरे घर तो जाणो लागत, सब वाटतो ती काही नाही, पण अंदाजे, अंदाजेती निकळो, अंदाजे, अंदाजेती। अब अंदाजेती निकळो, गो, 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 तो ससरे घरे कुणाक रे वावडी, ससरे घरे कुणाक रे। अब ये काही वावडी ती काहीच कोनी, तो बदल किशा जाण पडगो, बदल किशा जाण। म्हणजे केर बदल केरो छू, भरमे भरमेती जमेनी, भरमे भरमेर भक्ती वेनी, पूजा करना के तीर्थ काशी क्रिया है, पंढरी क्रिया है, आणि एकदम जो कोण हजारो लोकून जेवण करा दिने, 12 महिना केळीन पाणी पराय तो कोई हाथ वेनी। प्यारे भाईयो, म्हणजे काय केचं, 12 महिना पंगत मत करो, तम भंडारो मत करो, पण 12 महिना कोई आपणे घरे म्हणा आव देनी, एक गिलास पाणी दो, बाटी खराव, बाटी मती खराव, पाणी पराव, शेर पेक्षा पुण्य। आणि आपण जर एखादा ठोकठाक जना के जो सेवालाल महाराज, हा, इकडा प्रसाद जो कोण तार धोळे धोळे मंत्र कर, हम 12 महिना कोई गिरा, कोई गिरा, केरी पेटेम छडी घाल जाते, तू फिकिर मत कर, फिकिर मत। आणि कोणी एखाद भंडारो करना की म्हणजे मोकळा नाही। बस केनी गिलास पाणी द्यायचे। कोणी? हा, मेरे भाईयो। करतानी जो भरमेर जमेनी, भरमेर। जमाई बाप पडतो तो ससरो बाहेर बेटो तो हाकारो छोरा। अरे बाबा का लागो आपणी वावडी कुळ पडतो का लागो जातो ते। गो साळो कुदो अन लटा पकडन बार आते कथा। तो का लागो बेनू तू बाबा, मन काय, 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 तू वावडी पडतो समजलो काय का लागो। अरे बेटो, मग लागो वावडी पाणी थाव देखो तो पाणी थाव। अरे पण तू आहे तो बोलतो, हा ना मालम छेनी। बाबा, मग कसे तमने मालम करू लागो, मग जर तमने मालम केलं, तो म्हणतो वावडी थाव देखी देवाडो काही लागो। भरमेती लोटो, भरमेती। लोटो। अरे बाबा, कपडा तरी पेर, तरी काही की येन वाटे लागो, बा, मग जर मन रद्द आणतो तर पूछू, तुम्हार पोझिशन डाऊन होतं, पोझिशन। डाऊन। त्याला म्हणतो, येन वाटे लागो, हमार पोझिशन डाऊन। त्याला हमार जेवण केले त्याला विषय नाही। त्याला तो प्यारे भाइयों, पछ आलू केतानी उजी कपडा किपडा पेरा दिने, चाया गया पेरा दिने, परा दिने, अन जेवणारी व्यवस्था कर दिने, अन दोई साळा बेनोई जो कोण जेवणान बसार दिने, जेवणान बसार दिने। अब जेवणान बसार दिने, अन पण जमाई बुवा काही मालम छेनी, जमाई बुवा जो कोण भरमेती हिंडरो, येन वाटा मग जर की तो मार पोझिशन कमी जावच, डाऊन जावच करतानी हिमतेती लोटतो येन, हिमतेती। जातानी पिढिया बेसगो, जातानी पिढिया प। बाजूती बंदो तो हालिया, बाजूती बंदो तो हालिया। सासूबाई वाढतीनी थाळी, सासूबाई वाढतीनी थाळी। अरे सासूबाई पोळी वाढती जाव, येन पतो छेनी, येन पतो। पिढिया बेटो, पिढिया प। अप्परती हालिया बंदो तो हालिया काही कीदो गम्मत। अब सासूबाई पोळी वाढता, वो हाल्या काई केरा, मुंडो लांबो करन झोकेती पोळी खिचलं, पोळी। सासूबाई वरदान हाल्या, सासूबाई वरदान हाल्या, सासूबाई वरदान हाल्या। सासूबाई रंगी लागता बाई बा। जरा देख दाखन खाव कला हमार घरे माई मिनी भारी सताव, मिनी भारी सताव। जरा इन अरे थाळी वाढ दिने तो नकला, हेट हात देखे तो थाळी, हेट हात देखे तो थाळी। एक तिकोळ वटाय, एक तिकोळ। सासूबाई आई वाढनेन, सासूबाई आई। जमाई कोण वाढगो, मिनी जावगी, मिनी। गणेश आदिनो मारो कोण काय थापड तो सासूबाई होटोच भरगी, होटो। आ होटो परेर बाद में जमाई बुवा जेवण जेवण कर लिदो ना अंदाजेती मुजी जान बाजे बेसगो, बाजे को। अब सोयेर व्यवस्था किदे, ससरेर बा, साळेर बा, जमाईर बा, सासुर बा, ओर बीरेर बा, हनु एकी लाईनेती नाक दिने, एकी लाईनेती। अब आदरा सेती जको, ओ जमाई बुवा आई लगवी, आदरा सेती आयो ना। अब जमाई बुवा विचार किदो, अब काई कोणो, कु कोणो, कसो कोणो, अब केनी वटाड तो उजी मार पोझिशन डाउन बस, बस काई, तो ठीक छे, अंदाजे अंदाजेती, ठीक छे, अंदाजे अंदाजेती। ओर माते लार फटका, ओर माते लार फटका। फटका छोडी दोन बाजेर गाठेन बांध दिनो, बाजेर गाठेन। लांबो छोडतो छोडतो बार चलो गो, बार। लगीन बेसगो, लगीन। अब दरवाजे समोरच बंद होतो, हालिया, दरवाजे समोरच बंद होतो। आधीचा फटका खतरनाक, आधीचा फटका। जमाई बा बारच रेगो, जमाई बा बारच। उजी विचारे पडगो, आप कु कोण, कसो कोण, अंदाजे अंदाजेती आयो, अनु टावा पकडतो पकडतो आयो तो आयो, सासूबाई बाजे कना आवो, सासूबाई बाजे कना। सासूबाई जागी, सासूबाई। जमाई बा, काई बात कला? तो कला गो, सासूबाई, सासूबाई, म जना तोन मार दिनो तो नी कला गो। उ समजाय ना तू, समजाय ना। हनु केताणी अंगेशी निकळो तो ओर बीर सुती ती, हनु हेट आटी लटक री ती। अब हाडो हात करो तो हाते मा आवगी आटी, हाते मा आवगी। दुसरो हात करो तो दुसरे हाते मा आवगो दाता, दुसरे हाते मा आवगो। एक हाते मा आटी ने एक हाते मा दाता। काई केते, वा रे वा हाल्या, काई गमत करो तिरक लागो। जना म पोळी खादो, से पोळी तू खागो, से पोळी तू। लगीन गो, आधीचा फटका खतरनाक, आधीचा फटका। अन अब तार म पुछडी कतरे साई रुचू काई लागो, तोच मारो नाम जमाई, तोच मारो नाम। हनु केताणी बाईर से आटी उतार दो, से आटी। बाई परभाती उठा, देख तो बांडी बुची, बांडी। केर बद्दल केरो छू, भ्रम, भ्रम, भरमे माई फस जावच। करताणी हो मेरे भाइयो, अन बावे। प्यारे भाइयो, बळीराम महाराज, बळीराम महाराज येरे सामती हमार भजन मंडळीन 2 रुपया बहुमान देमायचं। धन्यवाद, धन्यवाद। तो प्यारे भाइयो, भगवान म्हणजे कुण? खरो, खरे देवता म्हणजे काई? जना म को की भारत भूमि पवित्र खान, संतेरो वरदान, दशावतार चार युगे रामचंद्र हनुमान। जू खर जना संत के की मा बापे सरीक देवता दुसर छेनी, मा बापे सरीक देवता दुसर। जेन मा बाप छ, माता पिता जिवंत छ, वो खरे देवता, वो खरे। ओर सरीक भक्ती छेनी, ओर सरीक भक्ती। चारी धाम घर, चारी धाम। माता पिता परे देवता, काशी तीर्थ धाम। विये, तो खर सेवा मा बापेर छ। मा बापे सरीक सेवा छेनी। माता पिता खरे देवता, माता पिता खरे देवता, काशी तीर्थ धाम, याडी बापेर सेवा पुंडलिक किदो, अमर वेगो नाम। मा बापेर सेवा कुण किदो? याडी बापेर सेवा पुंडलिक किदो, अमर वेगो नाम। प्यारे भाइयो, कशाला जाता दूर बापा, येथे पंढरपूर। याडी बापे सरीक पुण्याई छेनी। करतानी मन केर छ, माता पिता खरे देवता, काशी तीर्थ धाम, याडी बापेर सेवा पुंडलिक किदो, अमर वेगो नाम। तमने हमने करे सारू छ, ये पुरावा छ। प्यारे भाइयो, आज हमार पुंडलिक देखा छा हम, वो पुंडलिक कसे मा बापेर कसे सेवा किदे, कसे अमर वेगे, अन आज हमारे पुंडलिक कसे छ, हम याडी बापेर सेवा कसे कररे छा, हम जीवते दशा हम ओनेन देखानी, जीवते दशा हम पूछानी, जीवते दशा हम मा बापेन नाळी खरावछा, हम वेगळे खावछा, हा, अन मरेर बाद में हम धाप धापन रोवाछा। हा, लोकू मळान विलका विलका रोवाछा। ओ कोई अर्थ छेनी, पछी कुणाई मळेवाळ छेनी। करतानी ओ मेरे भाइयो, माता पिता खरे देवता, काशी तीर्थ धाम, याडी बापेर सेवा पुंडलिक किदो, अमर वेगो नाम। वापस समोर केरो छू। प्यारे भाइयो, करतानी मन केर छ की सारा गाव मामा छ अन कोनी नाही कामा छ, कोनी नाही। सुख आनंद सारी जगत, पण दुख जाणे कोई रे जाणे वाळो, जाणे वाळो। सुख आनंद सारी जगत, अन दुख जाणे कोई रे। अन जाणे वाळो। सुख आनंदेमा सारी जगत छ। का केरो छू बानू? हा, दुसरेरो दुःख देखन झुरीची, हा, दुसरेरो दुःख झुरन विची। करतानी मन केर छ की सुख आनंदेमा सारी जगत छ, पण दुःख जाणे नी कोई। जाणे वाळो मरण अमर छ। मरावे पण कीर्ती रूपे उरावे। वसंतराव नाईक की जय, वसंतरावजी नाईक। बाबासाहेब आंबेडकर की जय, बाबासाहेब आंबेडकर। कहा, ओ समाजेर दुःख सुख जाणे, करतानी वो आज जिवंत छ, करतानी। जिवंत। करतानी ओ मेरे भाइयो, सुख आनंद सारी जगत, पण दुःख जाणे नी कोई रे। अन जाणे वाळो। गरीब श्रीमंत लाया छाया, जेरो जग दुसारे पमाया रे। अन जाणे वाळो। गरीब श्रीमंती लाया छाया, गरीब श्रीमंती लाया छाया, हा, जो कर दुसरे प माया, जाणे वाळो मरण अमर छ। ओ मेरे भाइयो, भूक तरस सदा जाणस, अन आत्मा सारखो मानस रे। अन जाणे भूक तरस सदा जाणस, अन आत्मा सारखो मानस रे। ते संत महात्मा भगवान कत छ, कत छ अन कत वसच। दया क्षमा शांती तेथे देवांची वस्ती, दया क्षमा शांती तेथे देवांची वस्ती। भगवानेर वस्ती ऊ छ। हा, पछ ऊजी काई नम्रता जेर रेणी, अतरा बला पाणी पडच, अतरा बला बरसातेर पाणी पडच पाणी। आणि पाणी जावच किम, वतारे सामू धासच, वतारे सामू। वतारे सामू धासच। वतार म्हणजे काई? नम्रता। वतार म्हणजे नम्रता। चढ म्हणजे गर्व, चढ म्हणजे अन पाणी म्हणजे भगवान। वतारे सामू जावच, जत नम्रता विये, वत ऊ वसच, वत ऊ। दुसरेरो दुःख सुख वाटे, पण बापेर माते बाप रे। हाक मारूचू गुरु प्रेमदास, अन बीजा बेसा मारी व्यास रे। अन जाणे वाळो। सेवक ज्योतिराम मारा हाक, अन तेरी रे ठाकरे। चपानी तांडा गौरी ये तर्फे 3 रुपया, चव्हाण कारभारी ये सामुती 5 रुपया। देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो कैवारी। देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो कैवारी। प्यारे भाइयो, थंडीर दन छ, थंडीर दन छ, आणि निन्ने बी देखो लागे छ, आणि कार्यक्रम जोर छ, तमारे भरोसे भरोसे रच करतानी म ज्यादा टाइम न लेता, म एक भजन बोलतानी मारो कार्यक्रम आटप लियो। पंढरीनाथ महाराज की जय। जन्म जागेवा जागा नाही देवा, तुम्ही आवराना, आवरानाची देवा, उघडाना, उघडा लागी देवा। जन्म जागेवा। जन्म जागेवा जागा नाही दिला, तुम्ही कीदी के बंजारा समाजेर माई हमेन एक संत निर्माण करेर छ, संत निर्माण। जना भीमा नायक 12 12 24 वर्ष वेगे तपस्यान बेठो रो, तपस्यान। देवी आई आणि वोन के, भीमा, का तपेन बेठो छी, काई वात छ? जना भीमा रेन के लागो की, ए माता, मन पेट पुत्र फळ छेनी, ओरे करता म बेठो छूं, ओरे करता म। जना देवी रेन के लाग, भीमा, तू थोडी वेळा थांब, हम आंगोळी करन आवछा, आंगोळी करन। साती भेन गी, कालिया डाळ आंगोळी केली, दिलेर मेल लाई, गोळी लाई बांधन आणि भीमान रेन के लाग, ए भीमा, ई जो ई गोळी लेजो आणि तार पत्नीन दे द, पत्नीन। तारे पेट संत एक सत्पुरुष अवतार जन्मेन आय, अवतार। ऊ सेवादास महाराजेरो जन्म हुवो, ऊ सेवादास महाराजेरो। देव वेगो देव। अन जगे मा वेगो रे भाया। अन गुरु मा वेगो रे देव बणगो। अन जगे मा वेगो रे। वाह भाई वाह। हमने माथो टेकेन जागा, म का केरो छूं हानू, जना हमार बंजारा समाजेर माई धर्म गुरु छेनी, धर्म गुरु प्रचार करेवाळ, धार्मिक वातेरो वर्षाव करेवाळ, कारण का, जना मुळे माई देखाचा, जो ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, गोरोबा, तुकोबा, सावता, गाडगे, तुकडोजी, ये संत वेते आये आणि वो समाजे बाचे विचार परिवर्तन वेते आये। जो हमारे समाजेर माई जर देख्या तो हम दुखेर बाव वाटच, हमारे माई धर्म प्रचारक छेनी, धर्म प्रचारक। जना सेवादास महाराजेर एक शंकर भगवानेर अवतार हुवो, शंकर भगवानेर अवतार। जना आपणे माथो टेकेन जागा वेगी, माथो टेकेन जागा। और बोलते देखो, फुलसिंग नाईक, फुलसिंग नाईक देखो, बामणाजी महाराजेर वारी कीदो, बामणाजी महाराजेर वारी। बामणाजी महाराजेर आशीर्वाद मळो, आशीर्वाद। आणि वोन को की जो तार पेट दी लाल जन्मेन आये, समाजेर झेंडी लगाय, समाजेर झेंडी। वसंतरावजी नाईक, बाबासाहेब नाईक जन्मेन आये। आणि जना आपण ये टेकणा टेकणा पाल पछेडा रेते ते, जना पछू आयो, इजारदारी नष्ट कीदो, कुळ कायदो काढो, आणि तमन हमेन जमीन मळा दिनो, घरे स्थायिक वस्ती बसार दिनो, आणि शिक्षणेर छंद लगायो, शिक्षणेर छंद। ई दुसरो उपकार, ई दुसरो। आणि तिसरो ज्ञानेश्वर महाराज श्री जरी विये, तो प्रेमदास महाराज, प्रेमदास। करतानी हो मेरे भाइयो, तरी समाज ओळखे कोनी, ओळखे? म हानू का केरो छूं? एकादी मनक्यार साप जर काट खादो साप, तो वोन तम लिंबेर पालो खराव, लिंबेर पालो। कडी लागेच, कडी। गोळ खराव, गोळ। वोन जो गोळ काई खराव तो कडी लागेच, कडी काई खराव तो मिठो लागेच, मिठो। कारण वोन साप डौस वेवायच। जो आपण माया संसारी साप डौस वेवायच। पछी पांढरा अवतार कोण करिये? वैदू। एर कोण करिये? वैदी म्हणजे आजेर साधू संत, आजेर साधू। पण आजेर हम साधू संत कसे छा? हम काई पांढरा करानी चढवतारे लार लागे, चढवतारे लार। मोठो बणेन लागे, मोठो बणेन। पण आंगेर मनक्यार झेंडू दाटो जा परत मर जाओ, परत। हमेन ओती फिकर छेनी, ओती फिकर। पण हमेन फिकर कोण समाज हस को, समाज वावा का कोण, समाज हमेन पिसा कत कूद, कू। हमारो समाज असो छ की हमेन कुई जरी बोले ते हम सांभळूच करत, हम सांभळूच। पण वाते वात के नाका जा, बाई, काई भा, अरे बेसी भलाई पान देती जा, बेसी भलाई पान देती। आपण ओर दुधेती मतलब, ओर दुधेती। हानू वेनी, हानू। संते के माई के, ओ बुद्धीरो स्थान जर विये तो आहारे, आहारे पा। जना वो बेसी पान देती जाव जन ओर दूध कसो निकळे, वसो आहारे सरीको दूध निकळे, आहारे सरीको दूध। आणि वो दूध तम पियेर बाद तमारे माई वसेच परिवर्तन विये, वसेच परिवर्तन। तुकाराम महाराज हानू कोनी को, असावे जातीचे वेड्या गबाळाचे कामा नव्हे। अहो मेरे भाइयो, तमने जर समाजेबद्दल जर पुछेन विये, तो जातीरो वेणो, जातीरो। शिकायवाळो, जातेवाळो वेणो, जातेवाळो। करतानी हो मेरे भाइयो, अन जगे मा वेगो रे माया। हम जना पूर्वीती आंगाडीती देखत जना ज्ञानेश्वर महाराज 9000 मुंडे माईती वेद बोलाय, वेद। 1000 मुंडे माईती वेद बोलाय, वेद। बंद, कवाड बंद। ओळखे कोनी, ओळखे। नामदेव महाराज कीर्तन किदो, नागनाथ औंडा माई बंद करा दिने। देवळे लारती बोल, देवळे लारती। देवळ ओर सामू मुंडो फरगो, ओर सामू मुंडो। तम कधी नागनाथ औंडान गेली देखियो तो आज वलटो मुंडो छ, वलटो। खरे संतेन ओळखे कोनी, खरे संतेन। पण आपण काई कसं नाचे कुदे तान जोडे दुनिया राखे। फसो मत, फसो। छोडेवाळ छेनी मत, छोडेवाळ छेनी रा, छोडेवाळ छेनी मत, छोडेवाळ छेनी। छोडेवाळ छेनी मत, छोडेवाळ छेनी रा, छोडेवाळ छेनी मत, छोडेवाळ छेनी। खादो पीदो खूब शरीरेन किदो ताजा। यार तो कमाने जाना जीवने मा मजा। काई कर, कोई कर, पण नळेवाळ छेनी। खादो पीदो खूब शरीरेन किदो ताजा। खादो पीदो खूब शरीरेन किदो ताजा। शान शोक मळे जाण जीवने मजा, काई कर कोई कर पण सणेवाळ छेनी। उमोट सणेवाळ छेनी, अन जोडेवाळ छेनी, जोडेवाळ छेनी। ए, कळ कोनी कना वो भरा जाय थाटा। कोनी का कोई खूब करतो तो थाटा। पिसा सत्ता जोडे ना मानेवाळ छेनी रा। कळ कोनी कना वो भरा जाय सार। बोलता, बोलता, बोलता भरा जाय कोनी, कळ कोनी। आओ मेरे भाइयों, पिसा सत्ता जोडेती मानेवाळ छेनी। बोलो की मार कन सत्ता छ, मार कन पिसा छ, वो जोड छ, मानेवाळ छेनी। मोक्ष रे समोर छ, अमीरो, फकीरो, गरीबरो, श्रीमंतरो। छोडेवाळ छेनी, मोक्ष छोडेवाळ छेनी। अनितीन डर जरा, अनितीन डर, अनिती जेन छ ई कळच आपणेन। हा, अनिती, अहो, तम ना, अनिती म्हणजे काई? रावण जकोण सीतान चोरन लियायो, रावण सीतान चोरन। जना मंदोदरी वन केलाय। रावण म्हणजे कोण? गर्व। रावण कोण? मन। रावण गर्व। जना मंदोदरी वन केला के ना रावणेन। मंदोदरी कोण? मन, मन। जना वो मंदोदरी रेन केला रावणेन। सीतान चोरन लिया जना।